थाको, लड़त लड़त गज थाको। गज की पुकार सुनी दरगाह में, गरुड़ छोड़ ने भागो रे। ए राम रे भजो डर कांई रो संतां, राम रे भजो डर कांई रो, राम रे भजो डर कांई रो, राम रे भजो विश्वास रे राखजो, मालिक फिर फिर तोरो रे। ए एड़ा एड़ा काम घणेरा किया, किया काम घणेरा, किया काम घणेरा। कहत रे कबीर रे सुण भाई साधु, सत्य वचन मुख बातो रे। ए राम रे भजो डर कांई रो संतां, राम रे भजो डर कांई रो, राम रे भजो डर कांई रो, राम रे भजो विश्वास रे राख, मालिक बीरू तोरो रे। बोलो विष्णु भगवान की। जण सत्संग कीनी, भगवान री माला फेरी, भगवान री भक्ति कीनी, बोरो नाम आज अमर है। कि हिरणाकुश रो राज और कोई राम रो नाम भाई हिरणाकुश नहीं लेवण देतो। पण राज रे मो श्री आदे कुंभारी जाति रा और पतिदेव जी केवे भोळा। जोग संजोग कोई निवाड़ो लागोड़ो, बण में आग लगाई दी। और बण में मिनकी रा बिसिया रह गया। और बण श्री आदे ने ठा पड़ी रे ने भोळी आग तो लगा दी, पण बिसिया तारो तो तारो ही कीकर। हमें एकदम फुरी ले तो कितो नुकसान वे, मारो साधन वो, आपरो घर रो साधन वही हो। और बण सांवरिया ने याद करन ढूकी, सोने सोने जान माला लेन बण निवाड़े रे कने बैठी बैठी के प्रभु, मेरे परमात्मा भगवान, मिनकी रा बिसिया भोळी है मो रह गया और जोग हूँ आग लगाई दी और भगवान मेरा बिसिया तिरणा सहीजे, राम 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 माला फेर ढूकी। बेला जी सोटा कनकण निकलिया ने राम री धुनी दिमाग में फिट हुई के अठे केड़ो भ्रष्टाचार हाले। दुनिया तो है हिरणाकुश, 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 हिरणाकुश करे है। और अठे कने जान के ओ बूढ़िया, अठे के करो? तो के की को करूं बैठी को, नहीं, आछी बताओ। तो के हूँ बैठी माला फेरूं, पण माला थारे काके री फेरूं, तू टेंशन मत कर। नहीं, मने दिमाग में लागी, जणकार पड़्यो, वो जणकार पड़्यो, वो जणकार करनो। शब्द पूरो तो नहीं होणी जो, पण वा जणकार हाची बता। थाने हाथों गुना माफ है, नहीं के मारे पिताजी ने कुलान पर थने खत्म करा दूं, मने साची बात बता। के पेला हाची के मारे, तो मारे भोळिए घराळे बण निवाड़े में आग लगाई दी और मिनकी रा मारा बिसिया रह गया और मैं मिनकी रा बिसिया रे तारण वास्ते हूँ मारे सांवरी रो नाम लूं। पेला जी के ओ हो, मोंडो डोकरो मारने रो काम करे, धोंड पड़ अग्नि उतारी है यहाँ के बिल्कुल। हाची बताओ, निवाड़ो थारे निकली कद, कद पाकी? तो के 6 महीनों के। नहीं, थारे रोम रे मो की हाथ में तो 6 दिनों निवाड़ो पाकड़ो सहीजे। और जण रे पाके बंडे मने हेलो कर दे। और जोग हूँ पछे जी वचन दिया और छठे दिन वो निवाड़ो खोलण ढूका और वा पांच ठाम कोरा और मो दोबड़ी भगवान लगाई है और दही दूध रा पटकिया भरियोड़ा है और मिनकी रा बिसिया अणमो, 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 अणमो दौड़े। पेला जी महाराज ने चक्कर आयो। चक्कर आयो ने कह रे पेला आ की करके मने वो एक एड़ो मने वो चमत्कार देखियो, अग्नि रे मो दोबड़ी लागोड़ी, दही दूध रा पटकिया भरियोड़ा और मिनकी रा बिसिया अग्नि मो तरिया, थारो राम हाचो। और मने आप मने जो आपरो सेलो बनाई दो। तो गुरु महाराज बठे गुरु बनाया श्रीयादे जी ने। कण पेलाद रे गुरु कोण हा? श्रीयादे। श्रीयादे सिमरण ने बैठा, नेसो ढब धणिया रो, बळती आग में बच्चा उबारिया, न्याव पाक गयो आको। अरे संतां राम भजो डर काई को। भगत पेलाद ने परचो पायो साधु और सतियां को। तात खंभ में बात भराई पछे मेट्यो नाम पिता को। अरे! पेलाद जी महाराज पछे गुरु मंत्र दियो, रामो राम मेरो रामो ही राम। हमें पेलाद जी महाराज बठूं होळी ले ली। सीधे ही गया स्कूल में। मास्टर ने कहा, ठहरो, आज पढ़ाई हूँ करूँगा सोरों ने। हैंग और पाटी माथे राम नाम लिख दे, घनश्याम लिख दे, मेरे राम नाम, पाटी माथे राम नाम लिख दे। सोरा जान पछे रणुकार लगावणो कियो, घरो घर आग लगाई दी, केड़ी? राम री आग लगाई दी। हैंग हिरणाकुश हिरणाकुश करता। बे हैंग जान मास्टर जान कूकिया रे दरबार साहब, मैं तो है काम दूजो करे, पण थोरे सोरे काम बिगाड़ दियो। मारा सोरा स्कूल पूरी मिटाई दी। के केड़ो? तो के राम ही राम, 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 राम। हमें हिरणाकुश ने री आई, के 52 तरह रो दुख दियो अन पेलाद जी महाराज ने मारण वास्ते। पण बोरो हूँ पियो कोई। पण बोरो बाल बंको कर सक्या कोई है नहीं। कारण कि भाई राम जी री सच्चे मनूं भक्ति कीनी जदे। बड़े घणा भक्ति कीनी। पांचों पांडवां रे भगवान कृष्ण हाथे। कौरवां रे पांडवां में भारत भिड़ियो, आयो मरवा रो आंको। पांडवां रे भीड़ में कृष्ण चढ़ आया, पछे बाल न हुओ बांको। बाल बांको कर सक्या कोई नहीं। वो दोयों रे गुरु हा कुण? दुर्वासा जी। कौरवां रे पांडवां में रहता, कौरवां रे भेळा कोई एड़ी सभा होती, सत्संग होती, गुरु महाराज कहता, वाह रे पांडव सतवादी वाह, भगवान के भगत सतवादी वाह, कौरवां ने री आवती। क्यों के बाजरी ने खाओ तो राबड़ी तो खाओ म्हारे घर री। हो पाकरो मोड़ हम ले पार्टी री। आ डोकरा बैठा कोई है। तो के भाई भगवान रा भगत होई, हूँ तो कहूँ दुनिया कही। तो के एड़ा भगत वे, तो के तीन चीज तने बिणाई दो। केड़ी? के भाटे रा चावल, भूंजोड़ी केरी और 6 महीना री टोकड़ी। 6 महीना री टोकड़ी 7 दिन में, 6 महीना री टोकड़ी ब्यावे और भूंजोड़ी केरी उगावे, आंबो उगावे, आंबो लागे पण रस तोने भोजन करावे। और बा टोकड़ी 6 महीनों री ब्यावे, भाटे रे चावलों बणी खीर बिणा और थाने भोजन करावे, तो थारो पांडव हाचा, नहीं तो आज थारे आज ही रोटी बंद है। गुरु महाराज ने हिका न मिल्या और पांडवों रे घरे गुरु महाराज गया है। जना हेंगों ने भेळा करन कह रे, गुरु महाराज कदी आओ ही कोनी, तो आया कोनी, आया, आया बण हिसाब हुई। आ चीज थाने करणी है। 6 महीना री टोकड़ी कद ब्यावे ने भूंजोड़ी केरी कद उगे, हैं? और टोकड़ी ब्यावे ने पछे बे चावल नाके भाटे रा मों कद चावल पाके। पाके। पण वे सतवादी हा पांचों पांडव, आपो आपरो सत भाख्यो। बठे आंबे ने उगणो पड़्यो, टोकड़ी ने ब्यावणी पड़ी, और बठे भाटे रा चावल नी बठे भोजन करा, गुरु महाराज ने भोजन कराया। कारण कि म्हारी भक्ति हाची जदे। हैं, कौरवां ने मेल्या पांडवां रे आया, काई हो दोष गुरां को, तीन बात री करी थरपना, पछे पेड़ उगायो आंबा को। हाँ, अरे राम भजो डर काय को संतां, राम भजो डर काय को। महाभारत रो युद्ध पे ने एक टिकटोड़ी देखो, धोळे पगाळिया ठंड में घणी रे। बा जान मन मैदान रे मों महाभारत रे कौरवों रे पांडवों में युद्ध पे बठे टिटुड़ी बिसिया दे दिया। बठे टिटुड़ी रे कोने बात गी परी के पांचों पांडव रे हाथे भगवान कृष्ण है और बोरी हेल्प करे, बोरे भगवान हाथे है। हमें ईंडा दिया न बठे एक तणी पगे होन करे, कोना कोनुड़ा कृष्ण भगवान, पांचों पांडव री थे मैं, पांचों पांडव ने तार्या, मोड़ो बिसियो की बिगड़ियो। भगवान देखियो रे, हमें अन्य बापड़ी रा बिसिया तारू तो तारू कीकर। तो भगवान ए हाथी रा मोटा मोटा टोकरा जको लागो बोन बो टोकरो जान बठे बिसिया रे माथे फिट हो जावे। टिटुड़ी बठे टोकरे माथे जान बैठी रे डोकरा थे तो काम कावण कियो। यूं तो मारे पहला ही हावड़ी हूँ जान ने भोजन तो करावे ही। हमने अने टोकरे रे माथे जानू कीकर जाऊं ने कीकर मों बड़ूं। भगवान देखे बैठी। अरे तंग कलड़ा किया के पांचों पांडव ने तार्या, तो अरे मारा बिसियो थारो कई बिगाड़ियो है। वाह। अने हाथी रो लागो ठोकर तो के पकड़ो, हाथी रो ठोकर लागो तो के टोकरो होयो खांगो। एकदम यो खांगो होयो है। और माथूं तो तरह तरह रा बोण पे है। और टिंटूड़ी बारे जा भोजन लान और बिसिया ने भोजन करावे। और महाभारत रो युद्ध पे और भगवान बठे टिंटूड़ी री कीकर लाज राखी। हैं? टिंटूड़ी भगवान लाज राखी के बड़े घणा। गज ग्राह लड़े जल भीतर, लड़त लड़त गज थाको। गज के हाथी ने, ग्राह के मगरमच्छ ने। एक मोटो हाथी अभिमानी ऊपर देखे, मारे कोण संसार में कोई हेठो है कोई। भाई साहब गया परा समुद्र में झूलण वास्ते। बठे गया तो बठे डर तो कई हो कोई। बठे आया रा बाई जी, मगरमच्छ जी। मगरमच्छ। हाँ, झाल्यो टोंगड़ो तो बठे ताकत लागी कोई है। ज्यों ज्यों हाथी को ताकत करे, ज्यों पानी में ऊंडो जावे, करते करते डूबो डूबो। हाथी रे दिल में बैठी रे, हमें तो तारण वालो कोई है कोई है। कणी वो होनोड़ी पुरानो संस्कार के राम राम ही टाल सके, दूजो कोई टाल सके कोई है। इतनी ऊंडड़ी बारे री ने टाले के भगवान टाले तो राम थू रा और मां नहीं कहण दियो। गरुड़ जी महाराज ने कह्यो, भगवान विष्णु के रे कालिया हालो एक हाथी ने तारणो है। माथे सवार होन बाद नावण ढुकान के र, रा और मा तीन शब्द रे पीछे दूरी किती? हाँ। हैं? आपे राम मा कह दीते वो हम कदे गरुड़ जी माथे असवार और बण हाथी ने तारे। तो भगवान वो चोतन गोरी फटाक मार और बण हाथी ने तारियो। गरुड़ जी महाराज घंटे में आया। आन देखियो तो बे हाथी ने तारे के डोकरा थे तो भली कीनी। के गरुड़ जी महाराज भगवान ने कह रे, इतने दिन तो मैं अभिमान कियो के कीकर? तो के अभिमान कियो के गाडो भरियोड़ो वे धानूं और बळद ताणता वे ने हेठे ओंटो पूंछ वाळो बे हो। कुण है? ओंटे पूंछ वाळो कुत्तो। पण भाई से ने पूछ दियो, मुआ इतो के कलड़ावणो मारे थारे की करे? पण कुत्ते कह रे, थारी फूटोड़ी माथे मारे भार के तो भरियोड़ो है। गाडो भरियोड़ो वे धान, ओंटे पूंछ वाळो हेठो बे, ताणे तो बळद है, पण वो गाडो भरी जाए कि हूँ हूँ ने गाडे ने तोड़ूं। अरे, मारे तो जणो बड़े गरुड़ जी महाराज भगवान ने कह रहे, भगवान, मैं तो बण कुत्ता आळो अभिमान कियो हूँ, हूँ, और थोने ले जाऊं माथे साड़, पछे भगतों ने तारो। वाह। थे तो 100 जोजन री फदाक मारी, र राव मा नी केवण दियो। 100 जोजन री फदाक मार थे हाथी ने तारे बापजी, थे तो मोरो अभिमान मेट्यो है। उनके गज गिरा लड़े जल भीतर, लड़त लड़त गज थाको। गज की पुकार सुनी दरगाह में, वो गरुड़ छोड़ ने भागो। अरे राम भजो डर काय को संतां, राम भजो डर काय को है? राम भजो विश्वास राखजो, मालिक भीरू थाको। थाको। एड़ा एड़ा काम घणे रा सार्या, सार्या काम घणे का। कहत कबीर सुणो भाई साधु, पर सत्य वचन मुख भाखो। भाखो। अरे राम भजो डर काय को संतां, राम भजो डर काय को। बोलो सतगुरु भगवान की, आलम जी महाराज की जय हो। बाबू भगत जी। मोने गुरुजी मिलवा रो लागो कोड, उम्मीदी गेरी लागे रही। माने सतगुरु मिलवा रो लागो कोड, उम्मीदी गेरी लाग रही। मोरी उम्मीदी ऐसी लागी निर्धनिया धन होय, मोरी उम्मीदी ऐसी लागी निर्धनिया धन होय, दयालु निर्धनिया धन होय, होय रे होय। वांजड़नार पुत्र वे तरसे, वांजड़नार पुत्र वे तरसे, जोरे तरसे रया मोए, उम्मीदी गेरी लाग रही। माने गुरुजी मिलवा रो लागो कोड, उम्मीदी गेरी लाग रही। बाज पड़ी दरियाव में अधवस गोता खाय, बाज पड़ी दरियाव में अधवस गोता खाय, अधवस गोता खाय, खाय रे। ए सतगुरु दाता पार लंगाई रे, कर दी पहली तीर, उम्मीदी गेरी लाग रही। माने गुरुजी मिलवा रो लागो कोड, उम्मीदी गेरी लाग रही रे। ए सतगुरु, अरे सतगुरु सायर रे, मैं गलियन रो नीर, सतगुरु मारा सायर रे, मैं गलियन रो नीर, दयालु मैं गलियन रो नीर, नीर रे। ये रड़क बूंद सायर में मिल गई, भयो नीर, उम्मीदी गेरी लाग रही। माने गुरुजी मिलवा रो गुरु केड़ा गुरु भाव रा रे, गुरुदेव रा देव। गुरु केड़ा गुरु भाव रा रे, गुरुदेव रा देव, दयालु गुरुदेव रा देव, देव रे। ए रामानंद रा भणे कबीरा पायो केवल, बेदे उमेदी बेरी लाग रही। मने गुरुजी मिलवा रो लागो कोडे, उमेदी बेरी लाग रही। मने गुरुजी मिलवा रो लागो कोडे, उमेदी बेरी लाग रही। मने सतगुरु मिलवा रो लागो कोडे, उमेदी बेरी लाग रही। बोलिए गंगे हरिद्वार की, स्वर्ग हुई आत्मा की, सियावर रामचंद्र भगवान की। हे सतगुरु मेरे बाणिया, ये बिणज करे पुकार। बिन डोडी बिन ताकड़ी, गुरु तोड़ दियो संसार। ये सोनो रोवे रुदन करे, उत्तम हमारी जान।